जेड़ा मोदी गुजरात तीन बार मुख्यमंत्री रह के उतों की किसानी नहीं सुधार सकिया, किसान की हालत नहीं सुधार सकिया। गोदी मीडिया के इत्थे एक पत्रकार नूं तां मेरे हुंदे कई नौजवानों ने घेरा पा लिया। नौजवानों नूं भी ग्लोबल पंजाब राही बेनती करदा कि वीरो ये लड़ाई बड़ी वड्डी है ते आपां जित दे नेड़े आ, कोई इन्हां नूं मौका नहीं देना दुष्टां नूं। इन्हां लवे ना समझो भी बिंता बुच्चड़ मर गया, इन्हां दे बहुत बुच्चड़ हैगे ने। खट्टर सरकार जिहड़ी है ना हरियाणे की, इन्नी खटारा हो चुकी है, एडे बेईमान ने। सारी दिल्ली च लाइटां चमकदियां, आ बार्डर तोरले पासे आ जाओ, रात नूं नेरा करदे आ। तुसी देख रहे हो ग्लोबल पंजाब टीवी ते मैं हाँ चमकौर सिंह लोपू। दर्शको तुहानूं पता है भी जिस दिन का किसानी संघर्ष आ जिहड़ा शुरू होया, उस दिन तो ही लैके आपां लाइव तुहानूं तस्वीरां दिखा रहे ने। सिंघू बॉर्डर दियां सारे बॉर्डर दे उत्ते अपने रिपोर्टर पहुँचे हुए ने। इत्थों आपां लाइव चैनल पंजाबी जरिए तुसी कनेडा दे विच देख सकते हो, ग्लोबल पंजाब जरिए यूट्यूब फेसबुक ते देख सकते हो। सो तुहानूं जिथे असी वक् वक् किसान आगूआं नाल मिलाया, सैलीब्रिटियां नाल मिलाया, अज धार्मिक शख्सियत जिहड़े पंजाब की खेती नूं लैके बहुत चिंतित ने, जिथे उन्होंने पंजाब के लोगों नूं प्रेर के जहर मारू खेती करन लई लोगों नूं प्रेर रहे ने, और जिहड़े कारपोरेट घराने ने उत्थे रेहां स्प्रेहां आपां नूं परोस रहे ने, उन्हां तों खहिड़ा छुड़वा रहे ने। सो साडे नाल ने पंत प्रसिद्ध कथावाचक भाई हरजिंदर सिंह जी माझी, उन्हां दे नाल आपां गलबात करांगे। वह भी किसानां दे संघर्ष विच आए ने, किद्दां देखदे ने उस संघर्ष नूं कि इन्ना कट्ठ इन्ना लोकां दा एका कदे पहलां किते देखिया, जां इह संघर्ष आ जिहड़ा इहदे चों किहो जी क्रांति निकल सकती है, आपां उह गलबात करदे हां जी। माझी साहब पहला स्वागत है तुहाडा। हाँ जी, वाहिगुरू जी का खालसा वाहिगुरू जी की फतेह। ग्लोबल पंजाब दा सारी आप जी दी टीम दा लोपो साहब बहुत बहुत धन्यवाद है जी मेरे वालों जी। आ जिहड़ा संघर्ष है जी किसान, तुहानूं वी तुसीं देख ही लिया, सड़कां दे उत्ते रातां गुजारदे ने, मच्छर आ, कोई इत्थे है नहीं कि सहूलत, बहुत औखे ने। भावें पंजाब दे किसान जिहड़े पिछे बैठे ने जां देश विदेश च आ, उह भेज रहे ने राशन पाणी। ਤੁਸੀਂ ਇਹ ਸੰਘਰਸ਼ ਨੂੰ ਕਿਵੇਂ ਦੇਖਦੇ ਹੋ, ਕਿਉਂ ਮਜਬੂਰ ਕੀਤਾ ਜਾ ਰਿਹਾ ਕਿਸਾਨ ਨੂੰ ਅੱਜ ਸੜਕਾਂ ਤੇ ਰੋਣ ਲਈ? ਮੈਨੂੰ ਇਹ ਲੱਗ ਰਿਹਾ ਜੀ ਕਿ ਕਿਸਾਨ ਜਿਹੜਾ ਹੈਗਾ ਖਾਸ ਤੌਰ ਤੇ ਪੰਜਾਬ ਦਾ ਕਿਸਾਨ, ਹਾਂਜੀ, ਉਹ ਆਪਣੇ ਆਪ ਨਹੀਂ ਆ ਗਿਆ ਇੱਥੇ। ਇਹ ਜਿਹੜਾ ਸਾਨੂੰ ਸਤਿਗੁਰੂ ਨਾਨਕ ਸਾਹਿਬ ਸੱਚੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਨੇ ਬਾਬਰ ਨੂੰ ਉਹਦੇ ਮੂੰਹ ਤੇ ਜਾਬਰ ਕਹਿ ਕੇ, ਹਾਂਜੀ, ਸਾਡੇ 'ਚ ਇੱਕ ਸਪਿਰਿਟ ਭਰਤੀ ਕਿ ਕੋਈ ਹੁਕਮਰਾਨ ਜਿੱਡਾ ਮਰਜ਼ੀ ਬਦਮਾਸ਼ ਹੋਵੇ, ਜਿੱਡਾ ਮਰਜ਼ੀ ਗੁੰਡਾ ਹੋਵੇ, ਤਾਂ ਉਹਦੇ ਖਿਲਾਫ਼ ਤੁਸੀਂ ਡਟਣਾ। ਤਾਂ ਉੱਥੇ ਇਹੋ ਜਿਹੇ ਹਾਲਾਤਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੀ ਗੁਰੂ ਦੀ ਸਪਿਰਿਟ ਹੈ ਉਹ ਕੰਮ ਕਰ ਰਹੀ ਹੈ। ਹੰਕਾਰਿਆ ਹੋਇਆ ਮੋਦੀ ਜਿਹੜਾ ਜੋ ਮੂੰਹ 'ਚੋਂ ਨਿਕਲ ਗਿਆ ਕਹਿੰਦਾ ਸੱਤ ਬਚਨ ਕਹਿ ਕੇ ਪ੍ਰਵਾਨ ਕਰ ਲਓ, ਉਹਨੂੰ ਜਿਹੜਾ ਚੈਲੰਜ ਹੈ ਗੁਰੂਆਂ ਦੇ ਨਾਂ 'ਤੇ ਵਸਣ ਵਾਲੇ ਪੰਜਾਬ ਨੇ ਕੀਤਾ, ਔਰ ਫਿਰ ਹਰਿਆਣਾ ਵੀ ਨਾਲ ਲੱਗ ਗਿਆ, ਸਾਰੇ ਸੂਬੇ ਲੱਗ ਗਏ, ਹੁਣ ਤਾਂ ਗੁਜਰਾਤ ਤੋਂ ਵੀ ਸੈਂਕੜੇ ਕਿਸਾਨ ਇੱਥੇ ਪਹੁੰਚ ਚੁੱਕੇ ਨੇ। ਕੱਲ੍ਹ ਹੀ ਮੇਰੀ ਉਹਨਾਂ ਵੀਰਾਂ ਨਾਲ ਲੰਮੀ ਵਿਚਾਰ ਚਰਚਾ ਹੋਈ ਹੈ। ਉਹ ਦੱਸ ਰਹੇ ਨੇ ਕਿ ਕਿਵੇਂ ਗੁਜਰਾਤ ਦੀ ਖੇਤੀਬਾੜੀ ਦਾ ਸੱਤਿਆਨਾਸ਼ ਮੋਦੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕੀਤਾ, ਜਿਹੜਾ ਮੋਦੀ ਗੁਜਰਾਤ 'ਚ ਤਿੰਨ ਵਾਰ ਮੁੱਖ ਮੰਤਰੀ ਰਹਿ ਕੇ ਉੱਥੋਂ ਦੀ ਕਿਸਾਨੀ ਨਹੀਂ ਸੁਧਾਰ ਸਕਿਆ, ਕਿਸਾਨ ਦੀ ਹਾਲਤ ਨਹੀਂ ਸੁਧਾਰ ਸਕਿਆ। ਅੱਜ ਉਹ ਠੇਕਾ ਲੈ ਰਿਹਾ ਕਿ ਮੈਂ ਪੂਰੇ ਮੁਲਕ ਦੀ ਕਿਸਾਨੀ ਨੂੰ ਤਰੱਕੀ 'ਤੇ ਲੈ ਆਊਂਗਾ। ਇਹ ਬਿਲਕੁਲ ਐਵੇਂ ਬੇਬੁਨਿਆਦ ਗੱਲਾਂ ਕਰਦਾ ਜੀ, ਅਤੇ ਲੋਕ ਪੂਰੀ ਇਮਾਨਦਾਰੀ ਨਾਲ ਹਰ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਵਖਰੇਵਿਆਂ ਤੋਂ ਉੱਪਰ ਉੱਠ ਕੇ ਡਟੇ ਹੋਏ ਨੇ, ਕਿਉਂਕਿ ਸਾਡੇ ਸਤਿਗੁਰੂ ਨੇ ਕਿਰਪਾ ਕੀਤੀ ਹੈ। ਆਹ ਦਿੱਲੀ ਦੀ ਉਹ ਧਰਤੀ ਹੈ ਜਿੱਥੇ ਕਦੇ ਕਹਾਵਤ ਪ੍ਰਚਲਿਤ ਰਹੀ ਹੈ ਕਿ ਦਲੀ ਸਵਰੋ ਵਾ ਈਸਵਰੋ, ਦਿੱਲੀ ਦਾ ਰਾਜਾ ਰੱਬ ਹੈ, ਪਰ ਸਾਡੇ ਬਾਬੇ ਨੇ ਕਿਹਾ ਕਲਕਾਤੀ ਰਾਜੇ ਕਸਾਈ ਧਰਮ ਪੰਖ ਕਰ ਉੱਡ ਰਿਹਾ, ਕੂੜ ਅਮਾਵਸਾ ਚੰਦਰਮਾ ਦੀਸਾ ਨਾਹੀਂ ਕਹਿ ਚੜਿਆ। ਜਾਂ ਭਾਈ ਗੁਰਦਾਸ ਜੀ ਲਿਖਦੇ ਨੇ ਰਾਜੇ ਪਾਪ ਕਮਾਵਦੇ ਉਲਟੀ ਵਾੜ ਖੇਤ ਕੋ ਖਾਈ। ਇਹ ਗੁਰੂ ਦੀ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਦੇ ਨਾਲ ਇੱਥੇ ਅੱਜ ਵਾਲੇ ਜਿਹੜੇ ਇਹ ਔਰੰਗਜ਼ੇਬ ਹੈ, ਬਾਬਰ ਹੈ, ਹੰਕਾਰੀ ਹੈ, ਅਤੇ ਅਜੋਕੇ ਇਸ ਔਰੰਗਜ਼ੇਬ ਦੇ ਖਿਲਾਫ ਇਮਾਨਦਾਰੀ ਦੇ ਨਾਲ ਜਿਹੜੀ ਲੜਾਈ ਹੈ ਉਹ ਚੱਲ ਰਹੀ ਹੈ ਜੀ। ਠੀਕ ਆ, ਜੇ ਦੇਖਿਆ ਜਾਵੇ ਅੱਜ ਵੀ ਮੀਟਿੰਗ ਬੁਲਾਈ ਗਈ ਆ, ਪਰ ਕੁਝ ਜਿਹੜਾ ਮੋਦੀ ਮੀਡੀਆ ਹੈ ਇਹਨੂੰ ਤਾਰ ਪੀੜ ਕਰਨ ਲਈ ਕਿਤੇ ਖਾਲਿਸਤਾਨ ਦਾ ਨਾਂ ਦੇ ਰਿਹਾ। ਇੱਥੇ ਤੁਸੀਂ ਦੇਖਿਆ
ਤੁਹਾਨੂੰ ਕੋਈ ਲੱਗਿਆ ਹੋਵੇ ਜਾਂ ਇਹਨੂੰ ਸੰਘਰਸ਼ ਨੂੰ ਕਿਵੇਂ ਦੇਖਦੇ ਜਾਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਖਤਰਾ ਬਣਿਆ ਵਾ ਵੀ ਇੰਨੇ ਲੋਕ ਆ ਜਿਹੜੇ ਪੰਜਾਬ ਦੇ ਇਕੱਠੇ ਹੋ ਗਏ ਨੇ ਕਿਤੇ ਕੋਈ ਹੋਰ ਹੀ ਨਾ ਗੱਲ ਮੰਗ ਲੈਣ ਡਰ ਆ ਉਹਨਾਂ ਦੇ ਮਨ 'ਚ। ਦੇਖੋ ਜੀ ਇਹ ਜਿਹੜਾ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰਦੇ ਨੇ ਗੋਦੀ ਮੀਡੀਆ ਦੇ ਇੱਥੇ ਇੱਕ ਪੱਤਰਕਾਰ ਨੂੰ ਤਾਂ ਮੇਰੇ ਹੁੰਦੇ ਕਈ ਨੌਜਵਾਨਾਂ ਨੇ ਘੇਰਾ ਪਾ ਲਿਆ ਸੀ ਅਤੇ ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗਿਆ ਕਿਉਂਕਿ ਮੈਂ ਨੌਜਵਾਨਾਂ ਨੂੰ ਵੀ ਗਲੋਬਲ ਪੰਜਾਬ ਰਾਹੀਂ ਬੇਨਤੀ ਕਰਦਾ ਕਿ ਵੀਰੋ ਇਹ ਲੜਾਈ ਬੜੀ ਵੱਡੀ ਹੈ ਅਤੇ ਆਪਾਂ ਜਿੱਤ ਦੇ ਨੇੜੇ ਹਾਂ, ਕੋਈ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਮੌਕਾ ਨਹੀਂ ਦੇਣਾ ਦੁਸ਼ਟਾਂ ਨੂੰ। ਇਹ ਇਹਨਾਂ ਲਵੇ ਇਹ ਨਾ ਸਮਝੋ ਵੀ ਬੇਨਤਾ ਬੁੱਚੜ ਮਰ ਗਿਆ, ਇਹਨਾਂ ਦੇ ਬਹੁਤ ਬੁੱਚੜ ਹੈਗੇ ਨੇ, ਕੋਈ ਅਸੀਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਐਸਾ ਮੌਕਾ ਨਹੀਂ ਦੇਣਾ ਕਿ ਸਾਡੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਨੂੰ ਦੁਬਾਰਾ ਫਿਰ ਤੋਂ ਨਿਸ਼ਾਨਾ ਬਣਾਉਣ, ਇੱਥੇ ਖੂਨ ਦੀ ਹੋਲੀ ਖੇਡਣ ਵਾਲਾ ਮਾਹੌਲ ਬਣਾਉਣ। ਇਹ ਯਤਨ ਕਰਨਗੇ ਜ਼ਰੂਰ। ਉਹ ਗੋਦੀ ਮੀਡੀਆ ਵਾਲਾ ਆ ਗਿਆ ਪੱਤਰਕਾਰ, ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਸੀ ਇਹ ਖਾਲਿਸਤਾਨ ਦੀ ਲਹਿਰ, ਇੱਦਾਂ ਦੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਨਿਊਜ਼ ਲਾਈ ਸੀ, ਤਾਂ ਉਹਨੂੰ ਘੇਰ ਕੇ ਖੜ੍ਹੇ ਸੀ ਸਾਡੇ ਵੀਰ। ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪਿਆਰ ਨਾਲ ਬੇਨਤੀ ਕੀਤੀ ਨੌਜਵਾਨਾਂ ਨੂੰ ਵੀ, ਅਤੇ ਉਹ ਪੱਤਰਕਾਰ ਵੀਰ ਨੂੰ ਉਹਦੇ ਮੂੰਹੋਂ ਕਹਾਇਆ ਬਈ ਦੱਸ ਇੱਥੇ ਕੋਈ ਲੱਗ ਰਿਹਾ ਇਹੋ ਜਿਹਾ ਨਾਰਾ, ਕਹਿੰਦਾ ਨਾ ਜੀ ਇੱਥੇ ਤਾਂ ਕਿਸਾਨੀ ਦੀ ਗੱਲ ਉਹਨੇ ਆਪ ਕਿਹਾ। ਸੋ ਇਸ ਲਈ ਇਹੋ ਜਿਹੀਆਂ ਗੱਲਾਂ ਜਿਹੜੀਆਂ ਇਹ ਕਰਦੇ ਨੇ, ਜਾਂ ਫਿਰ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਜੀ ਅੱਤਵਾਦੀ ਨੇ, ਵੱਖਵਾਦੀ ਨੇ, ਜਾਂ ਜਿਹੜਾ ਉਹ ਦਲਾਲ ਹੈ ਉਹਦਾ ਨਾਂ ਹੀ ਦਲਾਲ ਹੈ ਜੀ, ਖੇਤੀਬਾੜੀ ਮੰਤਰੀ ਹਰਿਆਣੇ ਦਾ, ਉਹ ਦਲਾਲ ਕਹਿੰਦਾ ਜੀ ਇਹਦੇ ਆਹ ਜਿਹੜਾ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਪਿੱਛੇ ਕਹਿੰਦੇ ਵਿਦੇਸ਼ੀ ਤਾਕਤਾਂ ਬੜੀ ਬੇਸ਼ਰਮੀ ਨਾਲ ਬਿਆਨ ਦੇ ਦਿੰਦੇ ਆ। ਤੁਸੀਂ ਦੇਖੋ ਵੀ ਇਹ ਕਾਬਲ ਹੈਗੇ ਨੇ ਸਰਕਾਰ ਚਲਾਉਣ ਦੇ? ਅਮਿਤ ਸ਼ਾਹ ਇਹ ਕਹਿ ਰਹੇ ਆ ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ ਕਿ ਤੁਸੀਂ ਜਿਹੜਾ ਅੰਦੋਲਨ ਕਰਨਾ ਉਹ ਬਰਾੜੀ ਵਾਲੇ ਮੈਦਾਨ 'ਚ ਜਾ ਕੇ ਕਰ ਲਓ। ਸਰਕਾਰ ਆਪਣੀ ਜਨਤਾ ਨੂੰ ਕਹਿ ਰਹੀ ਹੈ ਕਿ ਸਾਡੇ ਖਿਲਾਫ਼ ਅੰਦੋਲਨ ਆਹ ਗਰਾਊਂਡ 'ਚ ਨਾ ਕਰੋ, ਇੱਥੇ ਕਰ ਲਓ। ਇਹਦਾ ਮਤਲਬ ਖੁਦ ਮੰਨ ਚੁੱਕੇ ਨੇ ਵੀ ਅਸੀਂ ਨਲਾਇਕ ਹਾਂ, ਸਾਡੇ ਖਿਲਾਫ਼ ਤੁਹਾਨੂੰ ਪ੍ਰੋਸ ਇਸ ਕਰਕੇ ਕਰਨਾ ਪੈ ਰਿਹਾ। ਚਾਹੀਦਾ ਇਹ ਸੀ ਕੋਈ ਤੁਸੀਂ ਚੱਜ ਦੇ ਫੈਸਲੇ ਕਰੋ, ਸਾਰਿਆਂ ਦਾ ਹਿਰਦਾ ਠਾਰੋ, ਸ਼ਾਂਤਮਈ ਜਿਹੜਾ ਲੋਕ ਸ਼ਾਂਤਮਈ ਘਰੇ ਵਸਣ ਆਪਣੇ ਜਾਣ। ਪਰ ਇਹ ਦੁਸ਼ਟ ਜਿਹੜਾ ਹੱਕ ਸਾਨੂੰ ਬਾਬਾ ਬੰਦਾ ਸਿੰਘ ਬਹਾਦਰ ਦੇ ਵਕਤ ਮਿਲਿਆ, ਆਹ ਦੇਖੋ ਕਿਸਾਨੀ ਕਿਵੇਂ ਤੁਸੀਂ ਆ ਜਾਓ ਵੀਰੇ ਕੋਈ ਗੱਲ, ਜਿਹੜੇ ਹੱਕ ਸਾਨੂੰ ਬਾਬਾ ਬੰਦਾ ਸਿੰਘ ਬਹਾਦਰ ਦੇ ਵਕਤ ਮਿਲਿਆ ਜਦੋਂ ਖਾਲਸਾ ਰਾਜ ਕਾਇਮ ਹੋਇਆ, ਤਾਂ ਉਹ ਹੱਕ ਜਿਹੜਾ ਮੁਜ਼ਾਰਿਆਂ ਨੂੰ ਮਾਲਕ ਬਣਾਇਆ ਗਿਆ ਸੀ ਉਹ ਹੱਕ ਇਹ ਨਰਿੰਦਰ ਮੋਦੀ ਖੋਣਾ ਚਾਹੁੰਦਾ। ਪਰ ਪੰਜਾਬ ਦੇ ਜਿਹੜੇ ਜਾਂ ਪੂਰੇ ਦੇਸ਼ ਦੇ ਕਿਸਾਨ ਜਿਹੜੇ ਨੇ ਇਹਨੂੰ ਕਿਸੇ ਵੀ ਹਾਲਤ ਵਿੱਚ ਖੋਣ ਨਹੀਂ ਦੇਣਗੇ। ਆਹ ਕਿਵੇਂ ਹੁਣ ਬਾਰਡਰ ਐਂ ਸੀਲ ਕੀਤੇ ਨੇ, ਫੋਰਸਾਂ ਲਾਈਆਂ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪੁੱਛਿਆ ਜਾ ਸਕਦਾ ਨਰਿੰਦਰ ਮੋਦੀ ਨੂੰ ਕਿ ਹੁਣ ਦੱਸ ਪੰਜਾਬ ਹੈ ਜਿਹੜਾ ਇਹ ਭਾਰਤ ਦਾ ਹਿੱਸਾ ਹੈ ਜਾਂ ਨਹੀਂ? ਤੁਸੀਂ ਬਗਾਨਿਆਂ ਵਾਲਾ ਸਲੂਕ ਕਰ ਰਹੇ ਹੋ, ਤੁਸੀਂ ਕੀ ਹਰਕਤਾਂ ਕਰ ਰਹੇ ਹੋ, ਅਤੇ ਕਿਵੇਂ ਉੱਥੇ ਮੈਨੂੰ ਤਾਂ ਸਾਰੀ ਗੱਲਬਾਤ ਉਹਨਾਂ ਨੇ ਅੱਜ ਇੱਥੇ ਮਿਲਿਆ, ਗੁਜਰਾਤ ਵਾਲੇ ਮਿਲੇ, ਆਦਿਵਾਸੀ ਮਿਲਿਆ, ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਬਹਿ ਕੇ ਗੱਲਾਂ ਹੋਈਆਂ। ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਜਿਹੜੀ ਸਰਦਾਰ ਪਟੇਲ ਦੀ ਜਿੱਥੇ ਮੂਰਤੀ ਲਾਈ ਹੈ ਨਾ, ਉਹ ਜਗ੍ਹਾ ਵੀ ਆਦਿਵਾਸੀਆਂ ਦੀ ਦੱਬੀ ਹੋਈ ਹੈ, ਆਸੇ ਪਾਸੇ ਸਾਰੇ ਉੱਥੇ ਉਜਾੜਾ ਕਰ ਰੱਖਿਆ। ਜੇ ਤੂੰ ਗੁਜਰਾਤ ਨੂੰ ਰੋਲ ਮਾਡਲ ਬਣਾ ਨਾ, ਫਿਰ ਗੁਜਰਾਤ 'ਚ ਉੱਥੇ ਸੁੱਖੀ ਸਾਂਦੀ ਵਸਾ, ਗੁਜਰਾਤ ਦੇ ਲੋਕ ਤਾਂ ਆ ਕੇ ਇੱਥੇ ਵਿਲਕ ਰਹੇ ਨੇ ਦਿੱਲੀ ਦੇ ਵਿੱਚ। ਸੋ ਇਸ ਕਰਕੇ ਇਹਦੀਆਂ ਸਾਰੀਆਂ ਐਵੇਂ ਬਕਵਾਸਬਾਜ਼ੀ ਇਹ ਕਰ ਰਹੇ ਨੇ, ਇਹਨਾਂ ਦੀ ਕੋਈ ਜਿਹੜੀ ਗੱਲ ਹੈ ਉਹ ਨਹੀਂ ਮੰਨੀ ਜਾ ਸਕਦੀ। ਇਹ ਸਾਰੇ ਫੈਸਲੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਆਹ ਪੰਜਾਬ ਦੇ ਅਣਖੀ ਲੋਕ ਕਿਰਤੀ, ਦੇਖੋ ਨੌਜਵਾਨ ਭਰਾ ਸਾਰੇ, ਅਸੀਂ ਦੇਖੋ ਇਹ ਗੁਰੂ ਦੀ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਹੈ, ਝੂਠੇ ਪੁਲਿਸ ਮੁਕਾਬਲੇ ਕਰਕੇ ਇਹਨਾਂ ਨੇ ਵੇਖ ਲਿਆ, ਝੂਠੇ ਕੇਸ ਪਾਤੇ, ਨਸ਼ਿਆਂ 'ਚ ਲਾਤੇ, ਬਹੁਤ ਯਤਨ ਕੀਤਾ, ਪਰ ਉਹ ਗੁਰੂ ਦੀ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਕਿਤੇ ਨਾ ਕਿਤੇ ਅੰਦਰ ਪਈ ਹੈ। ਆਹ ਮੇਰੇ ਵੀਰ ਫਿਰ ਖੜ੍ਹੇ ਆਓ ਜਿਉਂਦੇ ਤਿਉਂ, ਠੀਕ ਹੈ ਕਿਤੇ ਨਾ ਕਿਤੇ ਕਮੀ ਸਾਡੇ 'ਚ ਆਈ ਹੈ ਕੇਸਾਂ ਵਾਲੇ ਪਾਸੇ, ਪਹਿਰਾਵੇ ਵਾਲੇ ਪਾਸੇ, ਪਰ ਅੰਦਰ ਕਿਤੇ ਨਾ ਕਿਤੇ ਉਹ ਗੁਰੂ ਦੀ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਪਈ ਹੈ, ਉਹ ਅਹਿਸਾਸ ਪਿਆ, ਸਾਹਿਬਜ਼ਾਦਿਆਂ ਦਾ ਸ਼ਹੀਦੀ ਦਾ ਪਤਾ ਇਹਨਾਂ ਨੂੰ, ਇਸੇ ਕਰਕੇ ਉਹ ਗੁਰੂ ਦੀ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਨਾਲ ਦੁਬਾਰਾ ਫਿਰ ਲੜਾਈ ਲੜਨ ਦੇ ਲਈ ਖੜ੍ਹੇ ਨੇ। ਔਰ ਮੈਂ ਸਮਝਦਾ ਇਹ ਬਹੁਤ ਵੱਡੀ ਗੱਲ ਹੈ ਜੀ। ਆਖਰੀ ਸਵਾਲ ਹੈ ਜੀ, ਪੰਜਾਬ ਦੇ ਜਿਹੜੇ ਲੋਕ ਹੈ ਹਰ ਇੱਕ ਨੂੰ ਰੋਟੀ ਪਾਣੀ ਦਿੰਦੇ ਸੀ, ਜੇ ਗੱਲ ਕਰਾਂ ਪੰਜਾਬ ਦੇ ਬਾਬਿਆਂ ਦੀ, ਇੱਕ ਬਾਬਾ ਆਇਆ ਜੂਨੀ, ਬੜਾ ਸੋਸ਼ਲ ਮੀਡੀਆ 'ਤੇ ਲੋਕਾਂ ਨੇ ਕਹਿਤਾ ਵੀ ਜੂਨੀ ਡਟ ਗਿਆ, ਢੱਕਣ ਚੱਕਤਾ ਜੀ ਮੋਦੀ ਵਾਲਾ, ਹੀਰੋ ਬਣਾਈ ਜਾਂਦੇ ਆ। ਉਹ ਇੱਕ ਦਿਨ ਆਇਆ ਸੀ, ਪਰ ਹੋਰ ਜਿਹੜੇ ਇੰਨੀ ਸੈਨਾ ਹੈ, ਲੱਖਾਂ ਬਾਬਾ ਬੈਠਾ, ਦਿਸ ਨਹੀਂ ਰਿਹਾ। ਇੱਕ ਦੋ ਆ ਜਿਵੇਂ ਸੀਚੇ ਵਾਲਿਆਂ ਦਾ ਲੰਗਰ ਚੱਲਦਾ ਸੀ ਇੱਥੇ, ਜਾਂ ਕੋਈ ਕਾਰ ਸੇਵ ਵਾਲਿਆਂ ਦਾ, ਬਾਕੀ ਸਾਰੇ ਉੱਥੇ ਦੜੇ ਬੈਠੇ। ਕਿਵੇਂ ਦੇਖਦੇ ਹੋ ਜੀ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਅੱਜ ਇਸ ਮਾਹੌਲ ਦੇ ਵਿੱਚ? ਤਾਂ ਮੈਂ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਇਹ ਬੇਨਤੀ ਕਰੂੰਗਾ ਵੀ ਹੁਣ ਦੇਖੋ ਆ ਜਾਓ ਭੋਰਿਆਂ 'ਚੋਂ ਬਾਹਰ ਨਿਕਲ ਆਓ, ਇੱਥੇ ਆ ਭਗਤੀ ਹੈ, ਸਰਕਾਰ ਦੇ ਵਕਤ ਦੇ ਜ਼ਾਲਮਾਂ ਦੇ ਖਿਲਾਫ਼ ਡਟਣਾ ਇਹ ਵੀ ਭਗਤੀ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਗੁਰੂ ਨੇ ਸਾਨੂੰ ਸਿਖਾਈ ਹੈ, ਇੱਥੇ ਆ ਜਾਓ। ਇਹ ਕੰਮ ਹੈ ਗੁਰੂ ਦੇ ਸਿੱਖਾਂ ਦਾ, ਇਹ ਕੰਮ ਹੈ ਗੁਰੂ ਅਰਜਨ ਸਾਹਿਬ ਪਾਤਸ਼ਾਹ ਨੇ ਅੱਜ ਤੋਂ ਸੈਂਕੜੇ ਵਰੇ ਪਹਿਲਾਂ ਅਕਬਰ ਨੂੰ ਕਹਿ ਕੇ ਕਿਸਾਨਾਂ ਦਾ ਮਾਮਲਾ ਜਿਹੜਾ ਮਾਫ਼ ਕਰਵਾਇਆ ਸੀ। ਇਹ ਸਾਡਾ ਸਾਰਿਆਂ ਦਾ ਫਰਜ਼ ਬਣਦਾ, ਜਿਹੜੇ ਬਾਬੇ ਲੋਕ ਕੋਈ ਵੀ ਦੇਖੋ ਗਾਉਣ ਵਾਲੇ ਪਿੱਛੇ ਨਹੀਂ ਹਟ ਰਹੇ, ਸਾਰੇ ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਅਸੀਂ ਸਾਰੇ ਇਨਸਾਨ ਹਾਂ, ਔਰ ਸਾਡੇ ਸਭ ਦੇ ਪੇਟ ਲੱਗਿਆ ਹੋਇਆ,
तो साडा सब का फर्ज बनता है। ये कल्ले किसानां दा मसला नहीं है, ये मनुखता विरोधी बिल ने। और दूजा जिहड़े असी सेवावां निभाउणियां पंथक तौर पर, साडा तां इह पहला फर्ज है क्योंकि जिहड़े गुरु के लंगर वरतदे आ ना उह वी साडे भैण भरा जिहड़े ने रसना वसना भेजदे आ, फिर ही लंगर चलते ने। तो नोट कर लो, अंबानिया अडानिया का लंगर तो गुरु ने प्रवान नहीं करना, साढ़े को हिस्टरी पई है, मलिक भागो का सद्दा प्रवान नहीं किया, भाई लालो के गोडे ना गोडा जोड़ के बाबे ने प्रशादा छकिया सीगा। सो इस करके सारियां नू सानू डटन की लोड़ है, और यह जित है जी जरूर होगी। नाल मैं आप जी के माध्यम राही किसान यूनियन के आगुआं नू सारियां जथेबंदियां दे आगुआं नू बेनती करदा, जिहड़े कमांड कर रहे जिवें सरदार कपूर सिंह ने अकालियां दी स्टेज ते एक वारी कहा सी कि जिहड़े आ स्टेज दे उपर बैठे आ, इन्हां ने तां पंथ दे नाल गदारी करन तो कदे कमी नहीं छड्डी, ते जिहड़े बैठे हो तुसीं हेठां तुसीं कुरबानी करन लई तैयार। साडे किसान आगू बहुत सुलझे हुए ने, उहनां नूं मैं सल्यूट करदा, पर मैं बेनती करदा आप जी दे माध्यम राहीं हुण इन्ना सोहणा फैसला करियो, दृढ़ता दिखायो कि सानूं सारे लोकां नूं तुहाडे ते माण होवे, ते नाल इह फतेह हो जावे मोर्चा पंजाब दी जवानी नूं धार्मिक लीडरशिप दे विच वी, राजनीतिक लीडरशिप दे विच वी। बाबा अजीत सिंह ते जुझार सिंह दे वारसां नूं कुद्दणा पैणा है, उहदे तों बिना साडा हल नहीं। आ जिन्ने दागी लीडर ने पंजाब दे उह वी सारे सानूं पासे करने पैणगे, उह गल्लां आपां किते फिर करांगे। सो अज तां इत्थे देखो, मैं कहना तुसीं हिंदू भी मुस्लिम भरा हर तरह के वखरेव्या तो, कोई फ्रूट बन रहा है, कोई लंगर ला रहा है, बदामा दे लंगर चल रहे है, और ये जड़ा हैगा दवाइया का प्रबंध किया हो, बहुत सारिया संस्थावं लगिया हुई ने, खालसा एड लग्या होया है, असी गुरु की कृपा नाल दरबारे खालसा वालों, अकाल कॉलेज कौंसल मस्तुआणा साहब वालों, मैं किन्निया के नाम गिणा, बहुत बड़े पद्धर से सेवावान जड़िया चल रही ने। और यह तो एड्डी आ खट्टर सरकार जी है ना हरियाणे की, इन्नी खटारा हो चुकी है, एडे बेईमान ने, सारी दिल्ली च लाइटा चमकदी है, आ बार्डर तोरले पासे आ जाओ, रात नूं नेरा करदे आ, ओ नेरा तां साडे एक घरां च नेरा करना चाहुंदे आ, पर ये गुरु की कृपा होगी ये नेरा नहीं कर सकते। चानण है जिहड़ा वो होना ही होना, जदों ऐ लोग खड़ जाण अपने हक्कां लई, ये तो मतलब सानू याद रखना चाहिए। ये सरकारां भी समझ लैन कि झुकण लई अखां सिख दियां नहीं, ये बनिया ने शहीदी खुमारियां लई, दो गल्लां लई सिख दा सिर बनिया, आरियां लई जां फिर सरदारियां लई। जे तुसीं इन्हां तों सरदारियां खोहोंगे फिर ये आरियां दे अगे खड़न तों वी घौल नहीं करदे। इस लई मतलब इन्हां नूं तुरंत काले कानून रद्द करके देश दे भले लई ये काम जिहड़ा जरूर करना चाहिए जी। ठीक है जी, बहुत धन्नवाद है। ये सन हरजिंदर सिंह जी माझी मुखी दरबारे खालसा दे, आपां इन्हां नाल फिर भी इन्हां नूं लाइव लै के तुहाडे नाल गलबात कराउंदे रहांगे, क्योंकि बहुत लोग आ जिहड़े इन्हां नूं सुणदे ने, बड़े उच्चे विचार ने इन्हां दे, किसानी नूं सही राह ते लिजाण लई भी इन्हां दी टीम आ जिहड़ी पंजाब दे विच लगी हुई आ। कई जगह दे उत्ते मैं जाके वो टीम दे नाल जाके देख के आया, जिहड़े कुदरती खेती नूं अपना रहे ने, इत्थों तक कि जे वो किसान नूं घाटा पैंदा तां दरबारे खालसा दे जिहड़े हैगे ने आगू वो सारे अपने सिर ते लै के कहिंदे ने तुसीं इक वार बिना रहे स्प्रे तों फसल बीजो। सो ये बदलाव कर रहे ने। अज का जिहड़ा संघर्ष है बहुत बड़ा संघर्ष है, बहुत नौजवानों को पूछा, एडा संघर्ष पहला नहीं देखा, होर भी सरकारां नूं जिहड़े पंजाब दे विच बैठे ने वो कहिंदे इत्थों जाके उन्हां दी बारी है, उन्हां नूं भी हुण जरूर ये बदलणगे, निज़ाम नूं बदलणगे, जिहड़ा भ्रष्ट हो चुक्या पंजाब दे लोकां दे उल्ट हो चुक्या, किसानां नूं नंग करन वाले दिनों दिन कानून बन रहे ने, उन्हां दे खिलाफ़ भी ये आवाज़ चुकणगे। सारियां नूं ही आपो अपनी पई हुई है, कोई भी किसान हताशी नहीं, डरदे हुए इस अंदोलन तो कि साढ़े वालों ना हवा चल पवे तां बयान दे रहे ने, पर इत्थे आके किसी ने भी बात नहीं पूछी। अगे भी तुहानू सारी अपडेट देंदे रहांगे, माझी साहब नाल भी तुहानू दुबारे जरूर संघर्ष दे विच गलबात करावांगे। सो अज लई इन्ना ही, मैनू ते मेरे सहयोगी नूं दिओ आग्या, कैमरामैन बलजीत दे नाल चमकौर सिंह लोपो सिंघू बार्डर हरियाणा। दुनिया विच हर पल किते ना किते कुछ ना कुछ वापरदा रहिंदा है, असी रिश्वत दे के काम करवाना ठीक समझदे हां, असी चोणा समय अखां बंद करके लीडर चुनदे हां, लोक विरोधी कानून बन जांदे हां, पर असी बेखबर हुंदे हां, दंगे हुंदे ने, बलात्कार हुंदे ने, स्कैंडल हुंदे ने, लोकतंत्र विलकण लगदा है, चलंत मुद्दियां दी तह तक जाया करांगे, सुत्तियां नूं जगाया करांगे,
झूठिया नूं भजाया करांगे। वेखो साडा खास प्रोग्राम चर्चा गली गली हर बुधवार तो शनिवार शाम 7:30 बजे ईटी तुहाडे अपने ग्लोबल पंजाब टीवी ते। हुण तुसी देख सकदे हो ग्लोबल पंजाब टीवी नूं। डाउनलोड करो साडी ऐप एंड्रॉयड जां iOS ते फ्री विच रोकू अते Amazon Fire TV ते जां Apple TV ते। नाल ही देख सकदे हो लाइव स्ट्रीमिंग www.globalpunjabtv.com ते।